ये बात। दू झन दोस्त रहय, दू झन, अउ दू झन दोस्त रहय, तब एक झन ह भगवान के भक्ति रहिस हे, अउ एक झन ह वो बचपन ले लेड़ब्बा हो गे, वो गलत गलत काम में रहय, अउ गलत गलत काम में रहिस ते वो डबल मंजिल ढाल डारिस गा बड़े जान। अउ जे भगवान के भक्ति वाला ते, वो लिंगोटेच में समय बितात। एक दिन नंदिया मेर संघर गे, अउ नंदिया मेर संघरिस तब कहे लगे, यार, मैं तोला केहेंव, रात दिन पूजा पाठ करत हस, का मिलिस तोला? अउ मोला देखत हस, कतका बड़ घर गाड़ी में घूमथों, है नी, मोजा जूता सब लगाए हे, अउ ते तोर पाँव में चप्पल नहीं हे। अब का करबो भैया, हमर भाग में उसने हे ते। अइसने केहे बर किहिस, लेकिन ओला देख के ओकर मन में, हाँ, दुख हो गे, हे भगवान, मैं रात दिन तोर आराधना करथों, अउ मोला दुख देत हस। वो एक दिन दिया जलाए न तोर मंदिर जाए, तेला सुख देत हस, ये का बात हे कहि सोचत सोचत आत रहय, आत रहय तब हब्बड़ के बमरी कांटा ह गड़ गे ओकर पाँव में गा, बेधा गे, अउ बेधाइस तहन गिर गे, अउ बड़े जान कांटा। ए बाबा, कइसे करों, बेधा गे, अब निकाले के हिम्मत नहीं, त उही डहर ले साधु अइस एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत के आगमन होइस तब कहे लगे ओला, निकालिस ओ संत, अउ निकालिस तब कहे लगे, बाबा, कइसे? हाँ, मैं जीवन में अब्बड़ कष्ट पात हूँ, रात दिन में भगवान के आराधना में लीन रथों। एक झन मोर संगवारी ते वो घर ह ओकरे डबल मंजिल ढाल डारिस, फूटी कौड़ी नहीं रहिस ते वहा, है नी, मंडल बन गे। अब मैं रात दिन भगवान के आराधना करत हों, त मोर फूटी कौड़ी नहीं, चप्पल नहीं हे पाँव में। हाँ, अइसे किहिस नहीं। तब वो संत कथे, बेटा, कइसे? कुछ करनी, कुछ करम गति। वो अगले जनम में अच्छा काम करे रहिस हे, अउ अच्छा काम करे रहिस, तेकर फल ओला मिले हे अभी। हाँ, अब ये जनम के, अब देखबे, ए डहर शुरू होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अगले जनम के अच्छा पुण्य करिस, तेकर सेती वो सुख भोगत हे, ये जनम के सुख नहीं होय वा। हाँ, अब ये जनम में जतका अधर्म काम करे हे ना, वो सुख हा, हाँ, बीत गे, अब दुख के दिन आ गे। अब मोर ह महाराज, मैं अगले जनम में अब्बड़ पाप करे हूँ। कथे, नहीं बेटा, अगले जनम में, है नी, ते बड़े जान पाप करे रहे, अब पाप करे रहे तेकर सेती अतका दिन ले भक्ति करे हस नी, त भगवान ओमे कटौती कर दिस। अभी तोला सुरी होय के, हाँ, समय रहिस, लेकिन नानचन कांटा म तोर पाप ला काट दिस भगवान। कइसे? सुरी होतिस त ये मुड़ी म गड़तिस, हाँ, एमे गड़ही त बाँचबे, अब पाँव म गड़ गे त बाँच गे। अब अतका ला समझ जा, भगवान कतका दया करत हे तेला। नानचन कष्ट में तोर जीवन के बड़े-बड़े कष्ट ल काट देथे वा। अगले जनम के तोर पाप हे, ए पार तोर सुख ही, अउ ओ पार ओकर दुख ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने महाराज जीवन के गति कथे हो, कोनो ल देख के ते एकदम से दुखी मत हो, अउ न कोनो ल देख के एकदम से सुखी मत हो। सुख आत हे त दुख बर तैयार रह, काबर हमन पाप घलोक करे हन, है नी? हाँ, हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु पक्षी घलोक जानथे। कइसे? त मानुष तन गुण के खदान अन। हमन जान सुन के घलोक पाप करत हन, है नी? अउ पुण्य घलोक करत हन। ए काम ल करबो त पुण्य होही, ए काम ल करबो त पाप होही। त पाप के पाप असन, हाँ, तोला फल मिलही, अउ पुण्य के पुण्य असन मिलही। कइसे? त दोनों ल भोगे लागथे, गुण अवगुण सबके उर रही। कतको बड़ महात्मा बन जा, कुछ न कुछ अवगुण ओकर में रहिच। कइसे? हैं? तब वो मइनसे भई, अउ अवगुण नहीं हे, त वो तो भगवान बन गे फेर। दानव, मानव अउ भगवान। दानव कोन ल कथे? जे गलतीच करथे जीवन, काकरो बात ल माने नहीं, दई ददा ल समझे नहीं, गांव कोनो सियान कही ते समझे नहीं, ओला जेल भेज दे, कतको बड़ सजा दे दे, वो उहां लही तहन उसने बुता अउ करही। काकरो ल मानेच नहीं, उही दानव। अउ मानव गलती करके सुधर जथे। अइसे मत करबे आज ले कही, हव बाबा, नहीं करों, मैं सुधर गेंव। गलती स्वीकार हे कि मान गे तेकर नाम मानव। अउ जीवन में गलतीच नहीं करे, उही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे नी? सुंदर ब्राह्मणी के मन दुखे लगे, बाल बच्चा नहीं हे मालिक, सबके लोग लइका आगे, मैं अगले जनम में का करम करेंव, एको झन तो मोला लोग लइका दे देते कहिके रोए लग गे गा। हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी अगले जनम में काय करम करे, है नी, ते जनम में मोला पुत्र नी मिलत कहिके रोवत रहय, ओतकी जुवार ब्राह्मण पहुंच गे गा। ब्राह्मण धर्मात्मा हे, कहे लगे, हुलसी, काबर रोवत हस? कहे लगे, महाराज, एको झन तो कोख में पुत्र आ जतिस, जे नारी पुत्र नहीं हे, दुनिया ओला ताना देथे, बंझुली ए, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका ल जान नहीं देव, कह झन जाव रे, लोग लइका नहीं ते दुख ही का जाने या। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो जनम नी होय, काकरो कहे ल काकरो विवाह नी होय, काकरो कहे ल कोनो मरे नी। हाँ, उसने होतिस ते सबके दुश्मन हे। बाम्हन के बाम्हन दुश्मन, भोरहा मत रबे। एकर कथा अब्बड़ चलथे रे, मरतिस ते हमर चलतिस कही। हे नी? का हमर मन के नी हो, हमरो हे, भोरहा मत रबे ते। एकर कथा अब्बड़ चलथे ददा, ये मर जातिस ते हमर बुकिंग होतिस कही। हे नी? हाँ। बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। बेटा कहाथे, डोकरा मर जातिस ते सब्बो ल मोर नाम में हो जातिस। हे नी? सास ह बहू ल बखानथे, बहू सास ल कहाथे, हे नी? ये कहाँ कहाँ हमर घर आ गे दुखही ह। एकर आय ले धरता धरेन परता परे, सास ह कहाथे। हम कतका बटोर के राखे हन, तेला खर्चा करे बर आहे, दुखही कहे। जेला पाथे तेला लेथे या कहाथे। हे नी? पहिली के समय अलग रिहिस, अब के समय अलग हे। हे नी? हाँ? अब तो सिंगार प्रिय हे माता मन ला। अब पहिली कहाँ के सिंगार विंगार, मुड़ कोरे हे त कोरे हे, नी कोरे हे, दिन भर वो खेत में उसने समय बिता दिही। अब आजकल के मन खेत जाही कबे त बेकार बात हे। भाई भगवान उसने बढ़ा दे तब कइसे करबे ते? हे नी? पहिली गरीब घर के होय त अमीर घर के होय, वो बनिहार सन अउ जातिस। हाँ, बनिहार सन जा। हे नी? अउ नी खेत में बइठे रबे, त जाही ते बइठे थोरे रही। हे, वो कमाबे करही। पहिली सिखो दे, अब के मन ला खुसरे रहो, हमन जात हन बनिहार सन। ते कहाँ जाबे बहू? त आजकल सिंगार पसंद हे, हे नी? सिंगार प्रिय हे माता मन ला, लक्ष्मी के स्वरूप हे। अउ माता मन ला कोई चीज सिंगार के आगे कतको कन हे नी, तब ले वो लिही, तब ओकर जी जुड़ही। अउ जे घर के नारी शांत हे, ओकर घर के माहौल शांत हे। अउ नारी बिगड़ गे, त समझ जा तोर, हे नी, वो आलू साग जर गे। हव, तोला बने बने खाना हे नी, तो नून नी डरा हे तहू ल कहि दे, कइसे लाग भात जोरदार हे, वो खाही तहां तो जान डारही हो। अब ते में नून नी डारे हस कबे नहीं, त सोच ले बिहान दिन अतका नून डार दिही, हव, जहरा हो जाही, मैं बता दे। हमर गांव डहर उसने करथन कहाथन जी। अब बने बने रोज तोला खाना हे तो वो सिट्ठा कर दे हे तहू ल जोरदार हे, वो खाही तहां तो जानही हो। कइसे? ओला कहीं उल्टा के जवाब दे, त समझ जा तोर घर बिगड़िस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी स्वरूप हे ना, अउ मन पोरसथे, माता के पोरसे कथे। हाँ, जतका जवान वो पोरसथे त महतारी के स्वरूप हे। वो शादी होके आगे त वो नारी च हे तोर, अइसे बात नहीं हे नी, ओकर रूप बदलत रथे। तब तो गाना बने हे ददा, का तोला मानों दाई, का तोला, नी जानत हस का कबे तेला? तब काबर उसने गाना बना हे कथों गा? ओमे रहस्य हे तब तो बना हे का? नारी के अनेक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अनेक रूप माता मन के। ये वो सुबह वो पानी कांजी भरत हे ना, तो ग्वालिन के रूप हे, हे नी? हाँ, माता भोजन करात हे लइका मन ला, तो महतारी के रूप, तोला भोजन देथे त माता के रूप। हाँ, वो सेवा करे बर तोर चरण ला स्पर्श कर दिस, चरण ला पकड़ लिस ना, तभे तो नारी हे ददा, नी तो ओकर अनेक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या, काशी, बनारस जा ना, हाँ, जवान लड़की मन उठही, सो के उठही, ओकर पिताजी मन पाँव परथे, जतका पुरुष हे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये रहस्य के बात हे, मैं नहीं बतात रहे हूँ, लेकिन यहाँ बता देत हँव। लक्ष्मी ओला प्रणाम करथे। कई जगह अइसे अइसे परंपरा हे, तो माईलोगन मन ला पाँवे नहीं छियाय, छीनाच नहीं हे, अपन मन पाँव पर दिही। कइसे? बेटी लक्ष्मी का, तब तो ओला बिदा करथन, बिरस्पत के नहीं करन का, लक्ष्मी सुकराल लगही तब बिदा करबो। शादी होथे त जी सुकुरदुम हो जाथस, हे नी? ये बात हे, तब उही दिन वो बिदाच करबे ती दिन लक्ष्मी, तहां तोर घर में रही त नहीं रही, नहीं हे। सबर दिन बर लक्ष्मी ददा वो। ये तो माता मन के अनेक रूप हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एकर सेती देवता हार गे ओकर से। ये कहे लग गे, रानी रोवत रहय, हाँ, हुलसी माता तेला कथे, ब्राह्मण धर्मात्मा रहय, कहे लग गे, ब्राह्मणी, रोत कार हस का बताओ महाराज, कोख में एको झन तो पुत्र आ जतिस। तब कहे लग गे ब्राह्मण कथे, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, हे नी? अउ दोनों झन एक दूसरे कर रोबो, त दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल शिव जी के दरबार जाबो कांसीपुरी। अब चित्रकूट जिला ल कांसीपुरी लगे। चलो, तब तो दोनों झन चले लग गे। कहाँ? भगवान भोलेनाथ के दरबार चले जात हे। तब गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम। एला उलाओ ना, ये बात हे त ये नहीं चले, सब ल बजाना हे। बोल बम, बोल बम, रहा, रहा, बिन बाजा के। सबो ल गाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। कइसे होही? ओ डहर कइसे होही? तुहर नी चले का हो? काकरो घर वाला के नाम बोलो हे वो? त काबर नी भजो दाई हो? सब ल भजन करना हे। जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, आराधना करिस भगवान के दरबार में, आंख से आंसू टपकत हे गा। आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंख से आंसू शिवलिंग में टपकिस ना, हव, तब तो शिव जी प्रकट हो गे उहां। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 शिव जी प्रकट होके डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। एती देख ना, सांप निकले हे। हम तेला देखथस गला म सांप। अब गला म सांप हे, शिव जी देखिस तब प्रणाम करे लगे गा, प्रणाम प्रभु कहे लगे। हाँ, मोर कोख में ते एको झन बाल बच्चा दे देते मालिक। शिव जी कथे, जा, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले मोर आशीर्वाद हे, पुत्र पदार्पण हो जाही, मोर आशीर्वाद। अब पूजा करिन, वापस आ गे। समय बीतिस तब गर्भवती हो गे हुलसी माता, है नी? गर्भ बीते लगे 1 महीना, 2 महीना गर्भ। अब गर्भ बीते, गर्भवती होथे त माता जी मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होय ते समय अउ एक समय गर्भवती होय ते समय। हाँ, कतको गरीब घर के लड़की लड़का हो, दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर ते नी दिख सकत जी। वो दुल्ही दूल्हा ल देखही दुनिया के मन, ओकर सामने में ते कतको पोशाक पहिर के जा, तोला कुकुर नी पूछे, मैं बतात। वो देखही त केवल दुल्ही दूल्हा ल। भगवान के वरदान हे। दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे तेमे, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे हुलसी महतारी गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। गर्भ बीते लग गे, है नी, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 8 महीना, 9, अउ 9 महीना होइस त गांव हलचल हो गे। अब ब्राह्मणी माता घर तो नावा मइनसे ही काय हे में, पहिली के मन ल अब्बड़ सरोखा पर रहा हे। देख, आजकल काकरो से कोई मतलब नहीं। गांव में एक झन गर्भवती हे त दूसरा पारा के मन कहां हे, अई उनकर घर गर्भवती, अई देख न डोकरी दई, टूरी होही धुन टूरा, तेला बिचार कही। कइसे? पहिली के मन ल हमन अड़ही अड़हा समझथन, ओमन कतका ज्ञानी रहिस तेला ओमन जाने। परसा के बांदा ल नींदे कोड़े ल जाए, त परसा के बांदा ल फोरे, अब फोरे तब लड़की ही धुन लड़का ही तेला जान डारे ओमन। पहिली के डोकरी मन, पंडरी कीरा निकलतिस ते टूरी आतिस, करिया कीरा निकलतिस ते टूरा आतिस। परसा बांदा, अब तो बांदा चला नी जानत, तब काला ते प्रयोग करबे। कइसे? अब तो वह सोनोग्राफी में देखात हे, ते फेल हो जात हे। अब पहिली वो परसा बांदा में प्रैक्टिकल करे, ते पूरा होय दादा। हाँ, अइसे पहिली के माता मन, अई ब्राह्मणी माता घर आई, ई तो नौवा के छांव हे, कई झन 10वां म आथे कहात। 9 महीना बीत गे, 10वां बीत गे, पूरा पूरा 10 बीत गे, 11 महीना। भाई, ये कइसे हो गे? वो एको महीना ल भुलाए होही कहात। 12 महीना लग गे, 12 लगी तब गांव कथे, वो गर्भवती नहीं बहिनी, 9 ले 10 में आ जाथे या, वो 12 महीना, वो केछवा जार हो हे कहात। दुनिया में देख, सुख गोठियइया घलोक हे अउ दुख गोठियइया घलोक हे। उहीच मइनसे हा, अई एमे टूरी आही, टूरा आही कहात रहिसे, है नी? अउ 12 महीना लग गे तहन ओला केछवा जार हो हे कहात। त ओतका दिन ले तो बिचार ह काम नी करिस। ओकर इच्छा के सामने में कोनो कहीं कर सकथा? 12 महीना बीत गे, ब्राह्मण के घलोक मन दुख हो गे, हे भगवान, मोर घर में पुत्र ही कहात रहे, ये का चरित्र हे? दुनिया में 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जाथे, ये तो 12 महीना बीत गे। हुलसी रोए लगे, मालिक, का दुख ला धरा दे मोला? दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के दुनिया में चरित्र नहीं होय तइसे दुख ल धराय। 12 महीना बीतिस ना, तब प्रसव आगे ददा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजदुलारा, एक जनम राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजदुलारा, एक जनम राजदुलारा। एक जनम राजदुलारा, एक जनम राजदुलारा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पुत्र पैदा तो होगे 12 महीना में, बत्तीसों दांत मौजूद, मूल नक्षत्र में पैदा ले लइका। हाँ, गोरा नारा लइका, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साथ लइका अउ रोइस नहीं त का कहि दिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम लिस हे, एला देखिस गांव के मन कथे, "अई दुनिया में जइसे चरित्र नहीं होय तइसे होइया।" वह लइका ह रोइस नहीं बहिनी, राम किहिस। देख, भगवान के नाम ले हे तहू ला अपवाद समझत हे दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वह बत्तीसों दांत मौजूद हे, दुनिया में जइसे चरित्र नहीं होय तइसने लइका होइया। वह 12 महीना मा हे, वो लइका ला उसने गोठियाए लगिस, तब ब्राह्मण के मन दुख गे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हों, सब मोर पूजा करत हे, अब ये लइका स्वीकार करहूं त अपवाद होही, का करों? तब ब्राह्मण ह कहे लगे, हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे ल लागही। उही लइका बर तरसत रहिस हे, अउ होते साठ ओकर पिता का कहत हे, अगर मोर संग जीवन बिताना हे ते लइका ल तोला त्यागे ल लागही। रोए लगे हुलसी, महाराज, इही लइका बर हमन जगह जगह याचना करेन, आज पुत्र आगे तब एला त्यागे ल लागही कथे। तुलसी कहे लग गे, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, ते लइका ल तोला त्यागे ल लागही, एला स्वीकार नहीं करों मैं। रोए लग गे गा हुलसी माता, बेटा, आज जगह जगह तोला पाए बर मैं हा, हाँ, धरना धरेंव रे, अब आज तोर पिता तोला स्वीकार नहीं करत हे। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। का करे, एक झन दासी आ रहय, चुनिया दासी, तिही ल कहे लगे, बहिनी, ये लइका ल ते लेग जा, आज ले ते माता पिता एकर दोनों तिही हरस। कइसे गोठियाथस माँ, ते जनम करे हस, अउ ये लइका बर तरसत रहे, आज ये लइका ल मोला देथस। कथे, मोर पति एला स्वीकार नहीं करत हे बहिनी। त चल न माँ, तहू एकर साथ में। कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, ओला छोड़ के मैं नहीं जा सकों। ए ले लइका लेग जा, आज ले तिही एकर माता पिता आस। का करे, ओ लइका ल धर के ओ दासी रेंगे लग गे गा। होते साठ जे महतारी अपन लइका ला छोड़ दिही, ओ महतारी जीही? हाँ, 2 दिन नी जीस हुलसी माता, प्राण ल त्याग दिस। लइका ल ओ दासी लेग गे, लइका के वियोग में ब्राह्मणी मर गे, हे नी? अब ब्राह्मणी प्राण ल त्यागिस, तब ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, आज लइका ल मैं छोड़ा देंव त मोर बाई बीत गे, अब नारी नहीं हे त मैं का करहूं, कहि शरम में बाम्हन घलोक मर गे गा। देख, ओ लइका के जीवन में कइसे दुख लेगे। होते साठ एक तो पुत्र नी रिहिस हे, अब पुत्र आबे करिस तब लइका बिछोह हो गे, अउ दई अउ ददा दोनों मर गे, हे नी? का करे, दासी लेगिस, बनवासी मन कर समय बिताए लग गे। ओ लइका के नाम राम बोला राख दिस। होते साठ लइका राम कहे, अउ राम कहे त लइका के नाम राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका गौ माता गोरस पी के 5 बरस के हो गे लइका। अब 5 बरस के होइस तब भगवान की लीला देखो, एक दिन भोजन पाक आराम करिन हे, बिहनिया लइका तो उठ गे, लेकिन ओ महतारी नी उठिस गा, ओकरो प्राण अंत हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका राम बोला उठाए लगे, माँ उठ न माँ, मोला कोन भोजन करही, मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ, कहि उठाए लग गे। रोथे लइका गा। गाँव के मन आके देखे, कहे लगे, "बेटा, एकर प्राण पखेरू उड़ गे हे जी, ये नी उठे अब," कहिके लइका ल बताइन, तब लइका रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। लइका रोवत हे, का करे, ओला दाह संस्कार बर लेगे। रोवत रहा लइका, माँ माँ कहि घेरी बेरी पुकारिस नी, त माँ शब्द अइसे शब्द हे, ते भगवान ल प्राप्त होथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान घलोक जनम लिही नी, त माता पिता बिना वो पूरा हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। बिना माता पिता के भगवान के घलोक लीला पूरा नहीं हो सके। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुनिया में नाम ला आगे बढ़ाथे नी, हाँ, त माता पिता के यश बढ़ाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये बात। माँ माँ कहि घेरी बेरी पुकारिस हे, हाँ, तब तो पार्वती का आसन डोले लग गे। शिव जी ल कथे, महाराज, ये लइका के जीवन में दुखे लिख दे वो। देख तो, होते साठ माता पिता बीत गे, जे पोसत रही तहू महतारी बीत गे, ये लइका के जीवन में दुखे लिखे हे। शिव जी कहे लगे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत होही हे। कइसे? अउ संत मन के जीवन ह कष्ट से भरे रथे। अपन ह दुख ल नी भोगे रही, दूसरा के दुख ल थोरे समझही। दुख ल जानही, तेह जानही। कइसे? ते रसगुल्ला खाएच नहीं आ, अउ दूसरा खाही, ते सवाद ल ते बता देबे का? कइसे? हाँ, दूसरा रसगुल्ला खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही ते, वो खाथे, एकर मुंह उलत हे। त तोला का मिलही? लालच फंसे हे नी। त जे खाही ते सवाद ल जानही दादा। दुख ल भोगेच नहीं हे, त दूसरा के दुख ल समझ सकथे का? त भगत मन के दुख, हे नी, जीवन ह दुख से भरे रथे, अउ कष्ट से भरे रही, तब दूसरा ला, दुख ला वो समझही। ये आगे चल के बड़े जान संत बनही। त कोई तो, हे नी, एकर आधार बना दे महाराज, कोई तो सहारा बना दे। तब ओतके जुवार नरहरि महाराज माला जाप करत रहे, काकर चेला हे? शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे, माला धरे हे, भगवान के नाम जपत रहा हे। वो नरहरि ल कथे शिव जी, ए नरहरि। कथे, काय गुरु जी? पहली मन के गति से बात हो जाए, कइसे? आँखी मूंदे अउ गोठियाए नहीं त ओकर तक पहुंच जाए, नानमुन बात हे। उही तो आजकल मोबाइल बने हे, ओकर बबा ल जानतीन मोबाइल। ते इहाँ हस, उहाँ ल उहाँ पहुंच जाही। अब सब एक आय, पहली ये प्रयोग हो चुके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? दिव्य दृष्टि आँखी ल मूंदे, तहन साधु मन सब ल देख डारे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, उही तो टीवी, अउ कहाँ के उहाँ। ते घर में बइठे बइठे देश विदेश के समाचार ल सब ल जान डारत हे। कइसे? ओकर गे रहे का? नी गे हे। त साधु मन वो यंत्र बनाए रहिन। कइसे? सिद्धि रिहिस ओकर में, आँखी ल मूंदे तहन सब ल देख डारे, भूत, भविष्य, वर्तमान सब ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अभी हमन वर्तमाने ल देख सकथन दादा, चलत हे तेला। कइसे? अउ भविष्य ल जाने के पावर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नरहरि ल कहे लगे, नरहरि। कथे, काय गुरुजी? राम बोला नाम के लइका हे, बनवासी मन कर समय बितात हे, ओला तुंहर साधु मन के संगत लगा लेते भइया। कथे, हव गुरुजी। कि धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, माला धरे हे, अउ नरहरि चले लग गे। कहाँ? उही लइका कर पहुंचे लग गे। का गा? हे नी? चलते चलते राम बोला वो नरहरि महाराज सन में अयोध्यापुरी चल दिस। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हैं? हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। साधु मन सन रबे त अब्बड़ नियम हे ददा। हव, भोजन पाय ल बइठ गे, हे नी? हव, त ये हाथ के उपयोग नी करना हे। अभी हमन आ रथन ते त भले अइसे पानी ल पी देबो, नी त कहीं अउ छी देबो। अउ साधु मन सन बइठबो, साधु साहिब नी, त ये हाथ के उपयोग नी करन, एला चपके रथन। कहीं बर मत उठ रोगहा, गारी खा जाबे नी ते कहीं। ये जेवनी हाथ में खा, उहिच में खा, उहिच में पानी पी, वो छड़बड़ाय कहीं होय गिलास। एमे धरे मतलब चिमटा बरसी तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जेवनी डहर पानी राखना हे, एती पानी नी राखना, एती राखे त फेर गड़बड़ होइस। ये खड़िया हे कहिके उठा दिही तोला। वो साधु मन देखत रहिथे, तमड़त रहिथे। तीन घांव चिल्लही, भोजन परसही, त भगवान के नाम जपही। कइसे? वो त अब्बड़ वाले मंतर हे उंकर। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका ला अयोध्या लेगे, भोजन पाय ल बइठ गे, त अब्बड़ नियम हे ददा। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय। महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। अर्पण करव खा। हे नी, ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, वेद मंत्र, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जे। उद्दे ते कल थाक दे दे जी, वो मंत्र पढ़ही नी तो वो खाय के लेवल में आ जाथे वो। हाँ, ते मंत्र पढ़त हस कहाथे, वो भाप ल उड़ाथे, भोरहा मत रखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे कहीं चले नी जाना, तऊ नी त अर्पण कर ले, पाँव तो पर ले, हे भगवान। हाँ, लक्ष्मी नारायण कहिके, अउ खा, त ओतको टाइम नहीं हे आजकल। आई तहन हौर हौर, कहीं डार दिही त मरिच जाय के लइक। कइसे? कोई भी चीज ला पावन करत हस, त भगवान ला अर्पण कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा बाई, मीरा ल जहर दे दिस ओकर घर वाला। वो तो नाचे गा साधु मन करा, वो ह राणा के पत्नी कहात लागे मीरा बाई, अउ भगवान ल पति माने हे। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। कन्हैया ला पति माने हे, अउ जेकर साधु मन के अइसने भजन कीर्तन होय ना, वो आय अउ तमुरा धर के नाचे गा। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहिके तमुरा धर रहा, घुसिया जाय ओकर घर वाला। हैं? अतका बड़ राजरानी मोर घर वाली अउ उहाँ जाके नाचथे रे, एक काम करो, हे नी, एला जहर दे देव रे, अब मरही तहन दूसरा रानी लानहूँ किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दूत मन जहर घोर दिन कामे, दूध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। मीरा। ए ले सीखो, ओड़िया ओड़िया नहीं होय, हमर छत्तीसगढ़ी च। कइसे? सब वेद पुराण से भजन बनथे, सेवा बनथे। हाथ ऊपर सब लगाना हे। तब मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो माय। कहने के मतलब का हे? भगवान के भरोसा म जे रथे, वो जहर ल पी दिही तहू अमृत हो जाही। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरोसो। राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करोसो, करोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो मा, भरोसो गइसो। जेमन नी जानो तेमन भरोसो भरोसो का नी जाना ते अइसो जइसो, कम से कम ताल ल त मिलाय रह। तब भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो मा। भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो मा। ओ भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो मा। भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो हो मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब भोजन पात हो, त अर्पण कर ले भगवान में, भोग लगा ले, तब पा ददा, वो अमृत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन मंतर पढ़थे उसने, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। हे नी? ए अर्पण कर लिस, अब भोजन पात हे, अब भोजन पात हे त साधु मन कहे लगे, राम रस ले आ। पहली पहली हमन साधु आश्रम में गे रहन, तब उसने कहे साधु मन का, "राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कथे ते लानतेन ददा, राम रस का हे?" त रसोइया मन ल पूछन, "काला राम रस कथे जी?" कथे, "नमक ल कथे ले।" नमक ल साधु मन राम रस कथे, नून नमक नी कहे मन। राम रस ले आओ कहात मतलब नमक ल लान। लवन बिना बहु व्यंजन जैसे, कतको अच्छा मटेरियल बनात हस तेहा, हे नी? ओमे नमक झन डार, समझ आही? अउ ते कहीं के मत डार जी, ओमे नमक डार दे, ते खा डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नमक के बिना कतको बड़ व्यंजन ह बेकार हे, हे नी? अमृत के बरोबर, एकरे सेती, हे नी? लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नून के बिना कोई व्यंजन ह समझ नी आय, स्वादिष्ट नी हो सके, तैसने, हे नी? ओला अमृत माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला राम रस कथे, राम रस ल लान। अउ राम रस ल लानेन तहन साधु मन कथे, "लंका ले आओ।" हमन कथन, "ए बाबा, लंका कहाँ जाबो हमन?" त काला लंका कथे जी? कथे, "ते मिर्चा लंका कथे साधु मन, जे जलाय काम करथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब तो बहू बेटी मन हरदी मिर्चा नी पीसे, पहिली सील लोढ़ा म पीसे अइसे, पहिली सील लोढ़ा म अइसे पीसे, हे नी? हाँ, त कई झन के जादा मिर्चा हो जाय, जलत हे अब्बड़, में सील में पीस देंव ते बहिनी कथे। अब तो सील लोढ़ा ल देखे नहीं हे, अब तो सब बुकनी वाला आ गे हे आजकल, से पाउडर चीर अउ डार। कइसे? हाँ, पलपला ल नी जाने। काबर वो चूल्हा म आगीच नी बारे त कहाँ पलपला? अब गैस सिलेंडर में कतेक पलपला ल जानबे ते? पलपला काला कथे? आगी बरत रथे, है नी, है नी, बरत हे तेल बरत हे कथन, आगी बुझा गे त अंगरा कथन, है नी? अउ रखिया गे हे कथन, अउ खोधरबे त नानमुन बरथे एको कनी चूल्हा में, बुगुर बागर राख गरम रथे, उही ल पलपला कथे। अउ पलपला मिर्चा ल डारबे त भुंजाथे वो, सुखड़ी ल डारबे त अइसे हो जाथे वो, अइसे। अंटियाय ल धरथे नी, तहन निकाल, अउ ते आगी बरत ते में मिर्चा ल डार दे, तोर बबा नी बाँचस, खसई अल्लर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पलपला, गैस सिलेंडर में कहाँ के पलपला? है नी, वो आगी बारत ते पलपला ल जानही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। तब 12 साल ले तू, है नी, रिहिस गा, लइका राम बोला हा, कहे लगे, "बेटा, अब तोर जनेऊ संस्कार करबो, मुंडन संस्कार।" हाँ, मुड़ी ल मुड़ दीन, जनेऊ पहिरा दीन, अब तोर नाव ल बदलबो जी। कथे, "त मोर नाव बने नाव हे गा राम बोला।" कथे, "नाम बने हे बेटा, लेकिन ये छट्ठी नाम हे, नाव ल बदले लागही तोर। प्रभाव उहिच रही, लेकिन नाव ल बदल दे।" त का नाव रही महाराज? कथे, "तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धर्म कमाबे, दुनिया में धर्म कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, ये तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम तुलसीदास होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम अउ कर बेटा, अभी पूर्ण साधु नहीं बने हे, तब कइसे? तोर भिक्षा भ्रमण करे लागही रे। त कहाँ जाहूँ? कथे, तोर दई ददा घर में जा, तोर माता पिता के यहाँ से भिक्षा भ्रमण करके नानबे, तब ते पक्का साधु बनबे, किहिस नहीं? तब तो लइका कथे, मैं दई ददा ल नहीं जानों महाराज, है नी? त गाँव ल काला जानहूँ? तब महात्मा मन कहे लगे, बेटा, तोर माता पिता बीत गे, राजापुर गांव हे चित्रकूट जिला में, उही तोर जन्म स्थान हे, अउ उंहचे गांव ले भिक्षा भ्रमण करके नान, तब ते साधु बनबे। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत पहुंचत हे कहाँ, राजापुर गांव चले जात रहा हे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। चेंको रे को, चेंको रे, भजन करत करत आथे नी मंगइया मन, हाँ? अब पेलही ओमा, वो चिकारा वाला मन। अच्छा धान पान लुवाय ल धरथे, तब वो पेलथे चिकारा वाला मन। हाँ, पगड़ी बांधे, दाढ़ी बढ़ाई, कंडील, कंबल, चेंको रे को, है नी? तब अब साधु ह त 12 महीना घूमना, तोला का फिकर परे? त नहीं, अच्छा धान पान होथे, तब पेलथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना, अउ पांच घर मिल गे, त छठवां घर नहीं जाय। वो भले लांघर रह जाय, सुदामा चरित्र सब सुने हो नी, कथा में, भागवत कथा में, वो पांच घर जाय अउ पांच घर ले छठवां घर नहीं जाय, भले वो लांघर रह जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के ब्राह्मण पांच घर ले कथा, 10 गांव मांग दिही एक दिन में, तब ले ओकर झोला नहीं भरत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत चले आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गांव वो गांव, ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, वेद पाठन करना, धर्म के बात बताही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब पहिली तिहार बिहार बर मांगे ल घलोक जाय, तिहार बिहार बर। हव, एक घांव बाम्हन बम्हनी रहय दुए झन गा। अब मांगे ल चल दी तिहार के दिन, फागुन तिहार के दिन। अउ जिकर घर मांगे ल गी, तेकर घर रोटी रांधत रहय, है नी? पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन जी, चीला ल कते दिन हरेली बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कही। अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजाथे अजरहा, हे नी? इहाँ चल दे डभरा डोसा खा खा जा। चीला के कोई महत्व हे? नहीं हे। पहिली चीला ला हरेली बर खान, रोटी पीठा बरा सोहारी रांधे ते तिहार बर रांधे, गली म रेंगत ते चनन ले बातिस नी, बरा रांधत यार। सेंट ल सूंघ के जान डारे आदमी। त वो ब्राह्मण भिक्षा बर मन करे ल गे रहय, तिकर घर बरा रांधत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरा रांधत रहय तब कहे लगे, भिक्षाम देहु माता राम। कथे, आय आओ महाराज आओ। हाँ, बरा रांधत हो दई? कथे, हाँ बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? कथे, अब देते हो त खातेन दई। तब बरा ल काला लेगहू, ए जुड़ा जाही, ते काले पीठी लेग जा किहिस। बरा के पीठी ला, हाँ, ले लेग जाता, कमत कल थोरे दी, अतकी मत की दिस होही। दूनों झन तो दू झन लेग जाओ। अउ वो पीठी ल धर के आगे गा, महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" "ए दे, एला बरा बना।" "अई काकर घर?" "तोला का करना हे बनाए से मतलब, काकरो घर के होय, गाँव भर ल जान डारबे। एला बना, मैं नहा के आत हूँ," कि बाम्हन नहाए ल चल दिस। अब बमनिन का दुए झन तोन दई, काला नान नान बनाहूँ कहिके, वो रोंठ रोंठ पाँच ठन बरा बना दिस गा, हब्बड़ बड़। हाँ, थोरी चाकर चाकर असन, अतक बड़ बड़। अतकी बनी लिटरी बरा, हब्बड़ बड़। पाँच ठन बनाइस, अउ पाँच ठन बनाइस त बाम्हन नहा के आगे, नहा के आइस तब कहे लगे, "लान वो भात," कथे, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पाँच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दई, जे खाए हाथ ते खाए पाँच," कहाथे। "हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खा।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना।" "नी देन, हम तीन ठन खाबो।" बाम्हन घुसिया गे, "उसने म नी खांव," कथे। "झन खा दई, तोला दू ठन दे हन," किहिस। अब बाम्हन उठ गे गा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन मंझनिया सूत गे, बम्हनी घलोक सूत गे रिसे रिस में। ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह करे। अउ रिसे रिस में बाम्हन कहि दिस, "जे अघवा गोठियाही, तेह दू ठन बरा खाही।" बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर।" ओती मुंह करके वो सूत गे, एती मुंह करके वो, मंझनिया बीत गे, संझा हो गे। कइसे? संझा हो गे ददा, दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनिन कहाथे, "उठो का दई, दिया बत्ती बार देते हंव, सांझ हो गे।" "मैं नी उठों दई, दिया बारहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। हम नी उठन," किहिस, बम्हनी नी उठिस। बाम्हन कथे, "उठो का भगवान, आरती पूजा के बेरा हो गे हे, आरती कर देते हो भगवान के।" बाम्हन कथे, "मैं नी उठों, आरती करहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन दिया, हे नी, आरती नी करिस, न बम्हनी दिया नी बारिस ददा। मंझनिया के नी खाइन, नी खाइन, संझा घलोक नी खाइन। अउ दूधी जुवाले नी खाही तब नींद परही वो। हे नी, 10-11 बजत ले छटपटइन ओमन भूख में। अब भूखा में अइसे नींद पर गे, त बिहान दिन पोहाइस तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी। आन दिन 4 बजे उठ जाय, आज वह 8 बज गे नी उठे हे बाम्हन अउ बम्हनी। बनिहान निकल गे गा गांव में। गांव के मन देखिन, पड़ोसी मन कथे, "अई, ये मन तो वह 4 बजे उठ जाय बहिनी, ये मन पूजा अर्चा करे त हमन उठन, अब आज 8 बज गे, एक जुवार के कपाट ह बंद हे बहिनी, अई चिल्लान या उठही ते, ए महाराज, उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराज कथे, "मैं नी उठों, गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठी, महाराजिन ल कहाथे, "महाराजिन, अब उठ ना या, वह 9 बज गे, सब बनिहान निकल गे हे, अब उठ ना।" बम्हनिन कथे, "महूं नी उठों, तोर सन गोठियाहूं दुखही तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन सुलमुलाय ना बम्हनिन सुलमुलाय। दोनों झन नी उठिन ददा, गांव के मन सकला गे, सियान मन कथे, "का हो गे?" "वह एक जुवार के कपाट ह बंद हे बबा महाराज घर के, नहीं मन गोठियात बतरात नहीं हे।" सियान मन कथे जवनहा मन ला, "कपाट ला टोरो त रे," किहिस गा। अब कपाट ला टोरो किहिस तब तो कहे लग गे, वो बाम्हन सुनत हे भीतरी ले, "हे भगवान, मैं मांग जांच के कपाट ला लगाए हंव, अब ये टोर दिही त काला ओधाहूं, हे नी? हव, टोरन दे, हम नी उठन, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" गांव के सियान मन कथे, "टोरो रे," कि मारिन धक्का, टूट गे कपाट। अउ कपाट टूटिस त बाम्हन मिटका दे हे चुप, जाके हलइन, "ए महाराज, उठ ना," कथे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," किहिस वा। वो तो कपाट ला टोर डारे हे, काला उठही। बाम्हन नी उठिस गा, अउ नी उठिस, नी सुलमुलइस नहीं। तब गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज नहीं हे जी," कहात। देखो, जियत हे, ओला मरित घोषित कर दिन वो। "नहीं हे, नहीं हे महाराज, महाराजिन ला देखो," कि त माता मन गिन, जाके हलात, "उठ न बहिनी, महाराज ह बरी वरी लाने हे, हमू मन ला देस या, उठ ना," कहात। "मैं नी उठों, दुखही तोरे कहे ले उठ जाहूं, उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो महाराजिन घलोक सुलमुलाय नहीं, कहीं नहीं गा। गांव के मन रोना राही पर गे। "नहीं या, महाराजिन घलोक सती हो गे बहिनी, पति सन में सती हो गे।" ओ सती नहीं हो हे, अति करत हे दुखही हो। ओ, हे नी, बराबर मरत हे, सती होही। कइसे? सुलमुलइस नहीं गा, गांव रोना राही शुरू हो गे, ऐलान हो गे, बम्हनिन सती हो गे या महाराज सन कहात, महाराज घलोक नहीं हे। बम्हनी घलोक सती हो गे, ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बम्हनी मर गे हो, अउ चिता ले सब लकड़ी निकालो।" यहू ल सुनत हे मन। दोनों झन फेर नी उठत हे। निकालन दे, हम नी उठान, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो। कइसे? लकड़ी सकला गे, चैली बंधा गे, बाम्हन बम्हनी ला चैली म सुता दीन, कपड़ा ओढ़ा दीन, हड़िया म छेना गुंगवा दीन, लई फोरवा डारिन, चार झन बाम्हन ला बोह डारिन, चार झन बम्हनीन ला, आघू म बाम्हन के लात, पाछू म बम्हनीन के लात, हड़िया वाला आघू म रेंगत हे। कइसे? गांव भर के कपड़ा ओढ़ात हे, अउ लई छिते के शुरू गा, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनीन कथे, छितन दे, नी उठन हम। हम उठबो तहन दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश हे, पाछू म बम्हनीन के, मसान गड्ढा जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ डहर ले पुलिस वाला आगे, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म। कइसे? पहिली कहाँ मोटरसाइकिल? घोड़ा म आइस गा, आज घोड़ा म आइस तब देखिस, क्या है, दो दो लाश ले जा रहे हो? महाराज, महाराजिन हे। हाँ साहब, हे नी, बीत गे तब लेगत हन। महाराज हे? कथे, हाँ, चलो भाई हम भी चलते हैं, किहिस गा। पुलिस वाला झलोक चल दिस मसान गड्ढा। हे नी, त खूंटा ल ठेसिन घोड़ा ल बांधे बर, घोड़ा के बागन ल बांध दीन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे, अउ सियान मन पांच झन जवनहा मन ल कथे, जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन, किहिस गा। त पांच झन टूरा गे रहय, तेमे चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात हे अइसे। ओमन मरे हे तेला, अइसे। अउ जियत मइनसे ल डारा नी डोलाय, मरथे तेला डारा डोलाथन। हे नी? चार झन रचत रहय लकड़ी, तेमन कथे, पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव किहिन। बड़े जान चौड़ा चिता रचिन गा। अउ लकड़ी रचिन तहन बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ले बम्हनीन ल, त ऊपर में अउ लकड़ी राखथे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इन। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दिही," किहिस। अउ जइसे, अउ राखत रहय लकड़ी, भड़ांग ले फेंकिस ओ ह गा, सुते रहय ते। अउ भड़ांग ले फेंकिस अउ बम्हनीन ल कथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बम्हनीन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त रचत रहय तेमन पांच झन रहय ददा। अउ रचइया मन का समझे, मन काला कहत हे तेला। ओमन हमी मन ला कहत हे कि जब भगई भागई, भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनीन जाग गे, बम्हनीन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहत हे। अब बाम्हन दू झन, अउ रचइया मन भागही ते बइठइया मन रही जी। जब भगई भागिन, पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। अउ सियान मन भागिन त घोड़ा म पुलिस वाला झलोक चघ गे। चघिस अउ वो खूंटा म बंधाय रहय बागन तेला हरे नी पइस ओ ह गा। डरे डर में कोर्रा मारिस घोड़ा ल। दू घांव हेचकिस नी, वो खूंटा ह टूट गे ददा। अब बागन ओरमे हे, खूंटा बंधा हे। अब जब घोड़ा भागे, तब वो खूंटा उदक के पुलिस वाला भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे, तब पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहे हंव मैं ह," कहत। वो का परे तेला वो का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, दोनों झन झगरा होत आत हे गांव में। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहत। अउ जेमन रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी खुसरे रहय। हमला चिन डारे हे, बाम्हन बम्हनीन ह। बम्हनीन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन दू झन ला, देख, डर होगे, गांव भर कपाट लग गे, छेव घर के कपाट के सेंध वाले देखत हे अइसे। एमन झगरा होत आत हे, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। त वो छेव घर वाला, हाँ, उदे उदे आवत हे, कहत, "झन गोठियान दोखा, हमरे घर पांच झन हन," कहत हे। घरो घर कपाट लगे हे, गांव बीच में आइन, तब कहे लग गे, बाम्हन अउ बम्हनीन कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा, हाँ, बरा के झगरा हे।" तब मंतर जंतर जाने सियानहा तेमन डटिन गा, काय? कथे, "हमन मरे नइ अन गा, बरा के झगरा हे।" कइसे? हाँ, जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन। घुसिया गे गांव सियान मन, "हत तोरे अजरही नजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव, तुंहर बरा ल खा डारहूं।" जाके बरा ल देखथे तो लरा गे रहय गा बरा। रात भर अउ दिन भर में बरा बांचही, न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइन, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करथे, वो, हे नी, जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही राजापुर गांव पहुंचे लग गे। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजापुर गांव में तुलसीदास महाराज पहुंचिस नी, त गांव भिक्षा भ्रमण करे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। अउ जइसे भिक्षा दे बर निकले, साधु ल देख के प्रसन्न हो जाय। गांव के मन कहे, "कोन गांव रथस महाराज?" कहे लगे, माँ, इही मोर जन्म स्थान हे, इहिचे मोर पिताजी माताजी के निवास रहिस हे, हे नी? पिताजी के नाम आत्माराम दुबे अउ माताजी के नाम हुलसी कथे। अई, ये 12 महीना में जनम होइस तेही लइका ए दाई। होते साठ एकर महतारी प्राण ल त्याग दीस। देख तो आज भगवान ओ लइका ल इहिचे भेज दे हे। गांव भिक्षा भ्रमण करिस त गांव के सियान मन जानिन ना, तब कहे लगे, ए ब्राह्मण ल जान नहीं देन जी। एक झन ब्राह्मण रहिस हे, गांव के लइका, एक काम करो, वो टूटे फूटे कुटिया तेल बना देव, अउ ऊंचे निवास देव एला। एक झन ब्राह्मण कम से कम गांव रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन वो कुटिया ल बना दीन, अउ कहे लगे, बाबू, हाँ, हमरे गांव के ते निवासी, तब इहिचे निवास कर। हाँ, तुलसीदास कथे, हाँ, पिता बरोबर तुमन कहत हो बाबा हो, ठीक हे, घर में निवास रही मोर, हे नी? दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गांव के मन ला। गांव के मन प्रसन्न हो गे, हे नी? एक काम करथन, ए ब्राह्मण ला जान नहीं देन, दई ददा बीत गे हे जी, त गांव के सियान मन, हाँ, दई ददा बनथन, एकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन कि कइसे? तुलसीदास ल नी बताइन, हाँ, अउ लड़की देखे बर चल दिन दूसरा गांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में गंडकी नदी हे, अउ गंडकी नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे, एक झन बेटा, एक झन बेटी। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाके, हाँ, ब्राह्मणी माता ल कहे लगे, माता जी, तोर बेटी हे तेला हमन देखे बर आए हन, हमर गांव ब्राह्मण रही तेला जानत हस, आत्माराम दुबे, ओकरे बेटा वेद पाठन करके अयोध्यापुरी ला गे। हाँ, धर्म प्रवक्ता हे, हाँ, वेद पाठन करथे, ओकरे दाम्पत्य सूत्र जोड़ देबो कहिके आए हन। कहे लगे, बाबा, बेटी थे मोर घर, लेकिन बर बिहाव करे के मोरो में ताकत नहीं। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूकबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन कतका धर्मात्मा, अब तो काकरो से कोई मतलब नहीं हे। पहिली गांव में एक झन भिखारी घलोक आय, त एक एक ठन कांड़ ल सकेल के ओकर घर ल बना दे, हे नी? हाँ, बनी भूती करबे रही चे रबे, अउ सज्ञान होय ते चंदा करो जी, बर बिहाव कर देव, कमाही खाही। अतका पन भई पहिली के सियान मन, अब तो काकरो से कोई मतलब नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे में चंदा देवे का, हाँ, हमरे मारे मरत हन भैया, तोला उस्मान छूटे हे कथे। अब पहिली के मन नी मरत रहिन होही, पहिली बनी करके जिए, भूखमरी रहिस हे, तब ले धर्म काम में अग्रसर रहिस। अब भगवान अतका दे देथे, तब होल कई झन मन के हृदय च परिवर्तन नहीं हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन ल उसने, हाँ, कंजूस, ओकर ले अउ, हे नी, मक्खी चूस कथे उसने। एक झन उसने रहिस गांव में, एक झन दूध धर के जात रहय गा, दूध, अउ दूध धर के जात रहय, ओमे माछी गिर गे कथे। अउ माछी गिरिस तब ओला देख डारिस, हे भगवान, माछी गिर गे। अइसे धरिस ओ माछी ला, एला फेंकत हों त एक बूंद दूध ह फेंकात हे, अउ एमे रमन देत हों त दूध ह खराब होत हे, त कइसे करंव, कइसे? देखिस, ओला चुहक दिस कथे। अउ चुहक के फेंकिस, उही दिन ले ओला मक्खी चूस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंजूस के अउ बड़े बबा हे हो, मक्खी चूस। वो एक बूंद दूध ला खराब होन नी दिस हो। हाँ, चुहक दिस अउ माछी ल फेंक दिस। काबर? एती फेंकहूं त एक बूंद दूध ह फेंकही, एमे रमन दूहूं ते सबो दूध खराब होही, तेकर ले काबर? ते ते रह, हम हम रबो कहिके चुहक दिस अउ फेंक दिस। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रत्नावली नाम के ओ कन्या रहय, अउ कन्या रहय तेला हमन फल दान करबो तब जाबो। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़का ल पता नहीं हे, न लड़की नहीं देखे हे लड़का ला, न लड़का नहीं देखे हे लड़की ला। पहिली देख कइसे हे नी जोड़े रिश्ता ला, पहिली के मन नहीं देखे रहय। हाँ, दूल्हा डउका मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। पहिली के मन, हाँ, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। ओकर जमाना के बात हे नहीं गा, अब तो बिना देखे वाला कामे नहीं हे। जा रे, वहाँ कौलाझर में छोकरी देख के आए, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस सब लगा के। हाँ, अब ते उसने पहिर के जाबे तहू निकलथे छोकरी हे, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे हजार हा, काम बुता नहीं सके। हमन किसान आदमी हन, पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया, हर चीज बर जइसे नहीं त मांगबे त तो बनही रे भाई। ए दे, हे नी? ओ दे, वो खुश हो जात हो, ज्यादा समझ गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समझही ते त हाँसी, वो नहीं समझही ते काला हाँसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमइया बर कमइया, हे नी, पढ़इया बर पढ़इया, तब तो फिट होही रे भाई। पहिली बिना देखे, हाँ, रिश्ता ल तय कर दे। वो दूल्हा डउका ल देखे नहीं रहय, मेछर्रा हे धुन बड़वा तेला। चार प्रकार के मेछा होथे, कइसे? हे नी, एक ठन झिपारी छाप अइसे, तरी धार ओरमथे। पहिली चाहा वाहा पिए त पहिली भोग ल मेछा लगाए। अइसे थलकोलिया में आधा बाँच जाए तेल घरवाली ल दे, "ए दे वो धर," कथे, "टार, तोर लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस।" एक ठन मेछा अइसे ऊपर धाल कोकलेन असन अइसे चघथे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरे जुड़े रथे अइसे। कइसे? हाँ? पहिली देखे नइ रहय गा दुल्ही दुल्हा, मन पर दई ददा धरा दिस, ओकरे संग जीवन ल बिता दे ददा, ए बात। आके तुलसीदास ल कहे लगे, बाबू, है नी, हमन तोर रिश्ता तय कर दे हन। हाँ, माता पिता बीत गे जी, त तोर बर बिहाव कर देबो कहि। तुलसीदास हाथ जोर के खड़े होगे, बबा, तुमन सोचे हो ते माता पिता बन के सोचे हो, है नी? अब ये गांव मोला रहना हे, निवास हे, माता पिता मान के इहाँ निवास करे हो, ठीक हे। ऐलान होगे, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बग। गांव भर के बिड़हित बांध गे। बाजा लग गे, बाजा बाजे के शुरू होगे, तेल हरदी चढ़ा डारिन, ब्राह्मण शादी गा, हाथ पिवरा दिन, अइसे नेंगहा वाला तो है नी, हाँ, हाथ पिवराइन, हाँ, तेल हरदी चढ़ाइन, पूजा पाठ शुरू, उंकर तो पूजा पाठ तो हे ज्यादा, हाँ। पहिली कहीं होथे तब धर्म काम होथे, तब तो सबो म पूजा शुरू होगे। पहिली अउ केवल ब्राह्मणे मन के पूजा पाठ ज्यादा होय। हव, अब एक ठन अउ रथे उंकर में, बरात जाबे नहीं त शर्त रथे, कोपरा कोपरा खाना हे तोला। तेलहा फूलहा जे ज्यादा खा दिही ओला इनाम रथे। हदरहा मन मरिच जाही। ओ पोरसइया मत आ रहा है, ओला सिराना हे तोला। अइसे रथे, ओ इलाहाबाद डहर जाबे नहीं ब्राह्मण शादी मन में, तब उसने चलथे, जे हदरहा रही नहीं त मरिच जाही। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब घर के शादी भैया, गांव के मन बलइन, ब्राह्मण पूजा करे के शुरू कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुइया बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा सोहारी कपड़ा ला तनते तनते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे दुनिया में। कइसे? त ओ देवता आहे त तोर दुख ला हरे ला आहे का? कइसे? अउ दान देबे तब लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण कराथस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, हाँ, मंगल गान गइन, चलो चलो जल्दी बरात जाना है। धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख ले, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधिन, अउ गाड़ी बइला म बराती गा, है नी? पहिली गाड़ा बइला म जाए। हाँ, कबीर जी एक दिन कहे लगे, कबीर, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के रीति उल्टा हे ददा। गाड़ा काला कहना चाहिए, एक जगह गड़े हे तेकर नाम गाड़ा होना चाहिए। त चलथे तेला हमन गाड़ा कथन, है नी? अउ खूंटा गड़ गे, एके जगह गड़े हे, वो टस मस नहीं होय, तेला गाड़ा कहना चाहिए। त नहीं, वो ढुलथे तेला हमन गाड़ा कथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा। खोवा काला कहना चाहिए, गंवा जाना, खो जाना, तेकर नाम खोवा। त सही साबुत हे, तेला हमन खोवा कथन। एक कढ़ाई दूध ला डबका दे, खोवा मिठाई बन गे, वो सही हावे, तेला हमन खोवा कथन। खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। जेकर कोई साबुत मत रहाय, तेकर नाम खोवा होना चाहिए। त नहीं, जही साबुत हे, तेकर नाम खोवा। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। है नी? हाँ, व्यापारी मन बही खाता बनाथे। अभी देवारी में बदली नहीं होही। देवारी में बही खाता, व्यापारी मन सब गा लेन देन वाला मन, अउ वो रजिस्टर रथे तेला बही खाता कथे, अउ ओमे सही सही लिखा हे, फलाना जगह में इतना लेना है, इतना देना है, कही सही लिखा हे। अउ वो डायरी के नाम का नाम हे? बही। अउ बइहा देही त दुकानदार ह बाँची। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला बही खाता कथन, है नी? चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दे कबीरदास कथे, बड़ा विचित्र हे ददा दुनिया के रीति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला म बरात गिस, गरीब घर के बात हे ददा, सुंदर परघइन, परघइन अउ हाँ, टिकान में बइठार दिन गा। हाँ, पहिली टिकान, ओकर बाद भांवर, अउ भांवर होई ते पानी नइ पिए। कइसे? आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। हाँ, बराती मन थोरको पहुंचिन गांव में, तहन तरिया कति हे कथे, तुंहर गांव नहीं, तरिया रोगहा आ जा रहा, दूसरा गांव तरिया ल देखे ला हे। जे गांव बराती जाबे ते गांव बदनाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई गांव में सिसरी पड़ जाथे बराती वाला मन ला देखत हे। वो कमांडो मन गा, हमन जात रहन उसने, तरिया पार में कमांडो मन खड़े हे, हब्बा लौठी धर धर के। अभी त कम होइस हे कमांड, तुंहर दहा नहीं हे का? महिला कमांडो, सुकुरदुम हो जात हो। हब्बा लौठी धर के 12 बजत ले घूमे रात ले ते हे, सर्र के सीटी मारे, हे नी? हमन आत रहन त गांव के निकलती म तरिया उती ल आत रहन, कीर्तन में आत रहन गांव, ओकरे गांव। हमन ल गाड़ी मन ल देखिन, उतरे ल धरेन तहन सर्र के सीटी मारत हे, "ए बाबा, ये का सीटी हे?" हाँ, अभी मार ले रहा, मंच में बैठहूं तब मैं मारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जैसे ओमन आइन, मैं तो चिन्हदार रहा। अउ तो एके कलर के कपड़ा पहिरथे कमांडो मन, हे नी? हमर गांव धार हे, एती कैसे पहिरथे त हम का जानत। अब बैठिन, कहाँ जाबे? का हे? तोर का हिसाब किताब बाँचे ओकर से? हव, अइसे करके गोठियात, अइसे होही तहन, अइसे होही तहन। ये सियानिन होही नहीं, ते पूरा एक्टिंग बता दिही। ये तभी मत का पन हे ददा। काबर उसने करथा, गोबर चोट्टी नहीं तो तमाशा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अच्छा कथा ल बिगाड़त रही। सुंदर दिन तिथि, हाँ, तय रहा भैया, शादी के तैयारी करे लग गे, धर्म टीका प्रारंभ हो गे। तुलसीदास अउ रत्नावली दोनों बैठे हे, माता धर्म टीका टीके लग गे तुलसीदास अउ रत्नावली के। यही धारा माले धारा में वो आवो मोरो दाई, यही धारा माले धारा में ना। यही धारा माले धारा में वो आवो मोरो दाई, यही धारा माले धारा में ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। अब बिदा करत रहा हे, ओतकी जुवार मउर सौंपथे नी, हाँ, तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो टिकान टीके हे, तेकर सेती मरत हे बिचारी, हे नी? कोन रोथे सबले ज्यादा? कथे माँ रोही कहीं, फार्मेटी हे, भोरहा मत रह। वो मउर के सौंपत ले, मैं का करों बेटी कहीं, देखो गा, दांत ओंट ला बइठारत गा, 108 गाड़ी बलाओ कहीं। सुने, अउ मउर ला सौंपत ले, निकलत ले, अउ डेरोठी ल दुल्ही दूल्हा निकली, तहन टूंग टांग उड़ जथे वो। रमेसरी, हाँ, तेल ल दे दई, सरसों तेल ल दरर गेन दई। अउ रोटी पीठा ल सकलो निया कहाथे उइच। कइसे? त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथों। कइसे? वो फॉर्मेलिटी हे। हाँ, पर घर जाते कर बर का रोना, हमू त पर घर ले आए हन दई। कइसे? तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। अब भले ओकर आंसू नी दिखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे ददा। कइसे? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होही त पिता अति दुखी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी मन अब्बड़ प्रेम करथे पिता ल। कहीं बात होगे, झगरा लड़ई होगे, हे नी, त बापेच के कसम खाई, हमू बाप के बेटी आन। इहाँ तो डेरोठी नी खुंदान कहात रह। अरे आ ना रे, भीतरी में कथे लुटरू पुटरू के बेटी समझे हे। हमू बाप के बेटी हन, तो डेरोठी नी खुंदान कहिवा। माता मन ददा कसम खाथो नी, हाँ? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस। हाँ? अभी देवारी में कई झन कसम पारे हे। हव, एको झन ला नाचत नाचत कहीं धक्का पर गे नी, माँ कसम ए पा निकल, इतना मारहूँ कहाथे। अउ कई जगह देखे ल मिलथे तब कहाथन। तब दई हे नी, बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। ए दे, माता मन पिता के कसम खाथे। कहीं बात होगे नी, त हमू बाप के बेटी आन, तोर घर डेरोठी में पानी नी पियन। अइसे कहात रथे नी। हाँ, हमन माँ कसम कथन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होय लग गे, अब बिदा होइस हे, हे नी, आ गे। हाँ, पहिली अब्बड़ लगाव, मइके मन से गा, माता मन ला भारी लगाव। अब तो नइ हे लगाव, पहिली अब्बड़ लगाव। मइके कोनो ल देख डारे, ते दौड़त दौड़त निकल जाय, ए गा, ए गा, रुक न भइया, रुक कही। हाँ, चल न भइया, पानी पी लेबे, चाहा पी लेबे। ले बहिनी, अउ आबो एको दिन त रुकबो। हमर बाबू ल संदेश बता दे, बलइस कभी आही ते। पहिली फोन न सोन न कहीं नी। वो मइनसे ल देख डारे, तेला कहाँ हे हमर बाबू ल बलइस कबे। हव बहिनी, बता दूं। पहिली गांव का आदमी कोनो बेटी मई आय रहय त गांव ल चिन्हे रहय आदमी, हाँ, हमर गांव के बेटी मई आय हे जी, अउ नी जाबो त कही डारही, बर ले जात हन अउ। सिरज के, अब तो वो पारा म आय रही त वो पारा, ए घर ले वो घर नी जाय। आहे वह पारा के कथे। अब पहिली वो गांव काकरो बेटी आय, हमर बेटी हे, अइसे कहे बिल्कुल अउ नहीं तुहाँ पानी पिये ल जातिस। अतका लगाव। अब बेटी मन ल घलोक लगाव नहीं अब। अब पइसा धरात देरी हे, पइसा धरई तहन, हेलो, शक्ति मिलो जी, मिलोगे जी, कथा तोर दुखाई, तोर जांगर में कीरा परे। कइसे? आजकल दई ददा से लगाव नहीं हे, तब तो ये सब घटना होत हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ कई झन भोरहा खा जाथे बिचारी मन। हव, हमी मन जात रहन कीर्तन में गा, ओ दारी मोटरसाइकिल, राजिम डहर जात रहन मोटरसाइकिल, ओ दारी दाढ़ी वाढ़ी नी रहिस जादा, दंदन दंदन जात हन ये में, हे नी? अउ कोन जनी वो का समझिस ते दू झन निंदत रहय पति पत्नी, दौड़िन ओमन, "ये भांटो, ये भांटो।" ये बाबा, मैं कते डहर के सारी निकल गे रे कहात। अब होही कोनो डहर के, अब रोकेन गा। मुंह काला नी देखिस ने, आइस अउ हवा ह पांव परिस, अउ ऊपर ल, "आई, ये नी होय दई," कहा, "ये नी होय," किहिस गा, अउ नी होय किहिस तहन ओकर घर वाला घुसिया गे, वो गुर्री गुर्री देखत ओला, "घर चल ले, ले घर, जन जन ल भांटो कबे," कहात। ओकर नेत घात ल देखेन तहन हमन केहेन, "मारबे पीटबे झन भैया, धोखा हो जाथे जी, सकल सूरत ह मिलथे, कइसे करबे बपरी, धोखा खा गे हो।" ये ता कई झन मन धोखा खा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास लेवा के नानी से गांव के माता पिता बने हे दाई मन। हाँ, सुंदर गृह प्रवेश करवइन ओला। हाँ, ओतका दिन ले बने राम कथा सुनात हे। अउ जब ले शादी हो गइस नी तुलसीदास, हाँ, ओ दिन ले कथा वथा बंद ददा। कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। मुड़ी ल डोलाव पथरा हो। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का? कइसे? एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ल देख के मई लोगन मोहात हे एपिसोड में कथा। बल्कि अउ दुश्मनी हो जाए। कइसे? लेकिन मई लोगन ल देख के मई लोगन मोहाही, त भक्ति झलोक नारी हे, हे नी? अउ माया झलोक नारी हे। त शादी नी हो रही, तब तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। कइसे? हाँ। अउ शादी होई तहन माया झपा गे। कइसे? तब भक्ति रथे तिहां भगवान के आगमन होथे, अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकी के मन में भक्ति रही त भगवान जेल में प्रकट हो गे, हे नी? अउ माया कहाँ जनम ले रहिसे? गोकुल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे इहां माया आइस नी, भगवान उहां चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त भक्ति रथे त भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रही, अउ रत्नावली शादी करके नानिस नी, त माया झपा गे ददा, भक्ति निकल गे। तुलसीदास अतका मोहा गे रत्नावली में, ते खोल में नी निकले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन खुश से, अब बर बिहाव हो गे जी, महाराज घर रंधैया आ गे, अब कथा बने सुनही कथे, कहाँ कथा, वो तो बेथा में भुला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन उसने बर बिहाव होथे नी, कुंवारा रही त बने बात मानही, धर्म काम में आगू रही, दुर्गा गणेश कहीं कुछु म आगू रही, अब बर बिहाव होन देने। कई झन गोठियात रथे माता मन, "वो फलाना घर के छोकरा बर बिहाव होइस, पहिली बने बात वात देखन वहन या कहीं बात में बने आगू रहे, अब बर बिहाव होय तब ले।" काला बताए बहिनी? ता, वो जब ले वो छोकरी आहे तब ले जा नहाय ल कथे, त नहाय ल जाथे कथे। माया जकड़ दिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तुलसीदास के झलोक गति बिगड़ गे ददा। माया म अतका झपा गे, ते 2 साल ले तीजा नी भेजिस, तीजा। नानमुन बात हे, 2 साल ले तीजा नी भेजिस, हे नी? हाँ, तुंहर हुलसी मन भेजथे नी, तुंहर घर के मान कथों वो, तीजा वो नी भेजे, भेजथे? हाँ, वो बने हे तुलसीदास ले ददा, 2 साल ले तीजा नी भेजिस। ओ ओकर सारा आय गा, हरी सुखा भांटो कथे, काय दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांच। तोरे कहे ल जीजा ही का, अमर खा का हे, अमृत पिए हे। कइसे? जीजा, जीजा कबे, अउ ठेसा जथे उही। हे नी, लेन ते जीजा कहाथस, जी नी जतिस बिचारा। दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहाथस, एक घांव भांटो कहि देख, ए भांटो कबे नी हो, सट ले लहुट के आ जे। काय के हे रे कथे भांटो, उसनेच कबे आई कही हो। छत्तीसगढ़ी में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दीदी कहे लगे, भांटो कथे, काय हरिसु, तीजा ले बर आहों जी, अउ झोला म ठेठरी परे, तोर ठेठरी ल धर अउ जा। हमर घर नी जाय तीजा वीजा। सबके बेटी बहन, हव, सबके अही, हमर घर के नी जाय। एक सरवा, एक गरवा गाय ल कोन बांधही रे? नी भेजन हमन तीजा। 2 साल ले हरिसुख रोवत रोवत चल दे गा, नी भेजे। तीसरा साल तीजा के मौका फेर पहुंचिस हरिसुख। कइसे? तुलसीदास नगर डहर भ्रमण करे ल गे रहय। ओतकी जुवार हरिसुख आ गे। दीदी कथे, हरिसुख, आ भइया, बइठ, बइठ। कइसे आय हे? तीजा ले बर आहों दीदी। ते काबर आय होबे भइया? 2 साल होगे तोर भांटो ह नी भेजे, अउ काबर आय हस दीदी? महतारी के तबियत बड़ा खराब हे दीदी, अब ये दारी नी जाबे त ओकर मुख ल देखे नी पाबे दीदी, एक घांव चल देबो, महतारी के मुख ल देख लेबे। तब तो रत्नावली रो डारिस गा, महतारी के तबियत खराब हे कहि कोनो चुपे रही? कइसे? महतारी के तबियत खराब हे कहि सुनहू त तुमन चुपे रहू का कथो? रो डारिस गा रत्नावली। हरिसुख, बइठ भइया, जाबो। कपड़ा लत्ता धरिन, अब परोसी ल बता दिन, बहिनी, मोर महतारी के तबियत खराब हे, मैं देखे बर जात हों, महाराज आही त खबर बता देबे कहिके संकरी लगा दिस। रत्नावली हरिसुख अपन मइहर चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती तुलसीदास नगर डहर ले भ्रमण करत आथे चुरे पके के बेरा में। हव, आना हे, जाना हे, खाना हे, कहे सही। तग, हे नी? तग, घूमत फिरत रहिस घर में, सुबह शाम बोल बंदे। देखिस ते सखरी लगे, "रत्ना!" कथे, "कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे उहाँ ले।" "ये रत्ना वाली!" अउ चिल्लाइस त परोसी मन कथे, "ए महाराज, बरोर बरोर झन चिल्ला।" "कहाँ गे रत्ना?" कथे, "ओकर मइके गे हे, ओकर भई आ रिहिस रे, बिना पूछे मोला चल दिस। ओकर महतारी के तबियत खराब हे, मरे जिए के जान तोला पूछत रही, खोजत रही, चल दिस किहिस गा।" कहाँ के वो सखरी ल तो हेर लेतिस गा। सखरी नी हेरिस तुलसीदास, बइठ गे, "रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो," कहाथे। अतका पन आसक्त देख, वो सखरी ल हेर लेतिस, सखरी नी हेरिस तुलसीदास, उही कर बइठ गे। अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, वो तो सावन भादो के महीना ददा, बादर गरजे लग गे, चिड़िरिरिरिरिरिरि, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसे लग गे ददा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। गाँव ना वो ओल्ड गाना हे। हाँ। अब सीखे रहू त लइका मन ले, टीवी में भी नहीं दे ये गाना मन ला। वहाँ सब डोकरा जमाना के गाना हे मन, सब ला ताली बजाना हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़िरिरिरिरिरि, बादर गरजे लग गे, पहुंचे लग गे नदी तीर में, चले लगे भरे बरसात में। गंडकी नदी पूरा आहे ददा। कइसे? अब पहिली पूरा आथे तेमे नहीं जाना चाहिए। अब कई प्रकार के मटेरियल बोहा के आथे। पहिली पूरा आथे तेमे जाबे जी, कई ठन बोहा के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चल दिस, "रत्ना, मोला तोर से मिल।" आधा रात के बात हे ददा, पूरा गरजत हे, पानी बरसत हे। कइसे? हाँ, नदी नरवा नदिया में रात के हो जाही नहीं, तउ ज्यादा दिखथे समुद्र बरोबर। महानदी में पूरा ही त जाबे ना रात के, वो तीर में जाए बर डर लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन नदिया नरवा वाला आन, ते हमन ला डर लागथे, ते कभू नहीं गे हे, ते काला हूँ। त अइसे मैं लटपट बाँचे एक घाँव, उ दिन नदिया नरवा में नी कूदों मैं। लइका रहेन तब बड़ उज्जट। एक झन शंभू नाम के मोर संगवारी, शंभू, अउ चल दोनों झन कूदबो किन, अउ पूरा आए रहय ददा, अउ भंवारी मारत रहय। ऊपर में कूद दे, नान के उहाँ बोज दिस दोनों झन ला। अब बोजिस ते निकलत हन कहन, कहाँ के निकलबे, वो तो बोजत रहय तरी दहान। ता भगवान के कृपा हो गे, अउ ओकर हाथ ला छोड़बे नहीं करन, तोरे सेती महूँ कूदे हँव दोकहा, ते मरबे त महूँ मर। ओकर हाथ ला छोड़बेच नहीं करंव, छोड़ा अइसे, मैं निकलहूँ कहिके, हव, मोला कुदाबे अउ ते निकलबे। धरेच रहेंव, कइसे कइसे होइस तब फेंकिस हो। फेंकिस, पानी वानी पी डारेन। हाँ, वो दिन ले पाँव परे, मैं नहीं कूदों नंदिया नरवा। ते कतको डुफले ल जाने रहो, वो बोजही ते पानी सन में सकबे? आगी अउ पानी सन में लड़ई नहीं कर सकत भाई। कइसे? कतको डुफलइया रह। हाँ, आज ले ओला कथों, "चल ना नंदिया।" "नी जान बाबा, तोर पाँव परत।" है नी? हाँ, आज ले वो सुरता राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया नरवा पूरा आहे, भरे पूरा। हाँ, तुलसीदास नहाके ल धरिस अतका पानी, अउ गिरथे, अउ बढ़ गे, अउ गिरथे, ए बाबा, मर जाहूँ। रतना, मोला तोर से मिलना हे, कइसे पार करों? फेर बिजली मारिस गा ओतकी जुवार। चिड़िरिरिरिरिरि। हाँ, अब बादर चमकिस, बिजली मारिस नी, त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। लाश मर गे हे ते बने दिखही, वो माटी देवा गे रिहिसे, है नी, मिट्टी में दबे हे, अउ पानी पूरा आही तेमे उफला के निकल के आत हे ते बने दिखही जी। कइसे? दुर्गति हो गे हे ते, है नी, सदगति मरे हे ते दर्शन करबे त बात अलग हे। हव, दुर्गति मरही तेकर का दर्शन। हव, हमन पढ़त रहेन, नान नान रहेन, चौथी पांचवी, एक झन डोकरा फांसी हो गे गा हमर गांव, नंदू डोकरा, अउ झूलत रहय वो, करत रहय, फांसी होय रहते हे। हमन पढ़ के आएन, देखेन, या, ये तो अच्छा झूलथे यार, कहत हन, लइका ल काट डारव का गा, अउ घूम घूम के देखेन, वो देखे के जुवार बने लागिस। हाँ, रात के सुतेन तहन करिस वा। मैं 5 दिन ले नी सुतेंव, उ दिन ले नी देखंव, ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। ता सदगति मरे हे तेकर सम्मान हे भाई, दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, है नी? बोहात आत रहा तेला देख डारिस। डारिस हे हा, अउ देखिस अउ टप ले झोंक डारिस, "वाह रतना, मैं मया करथों, तइसने तहूँ मया करथस ओ, त तोर डोंगा भेजे हे, त तोर आँखी नइ दिखत हे, ओ डोंगा हे त कहीं आय ते।" उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात। काम में आदमी अंधरा हो जाथे, ओला दिन मान दिखे, ना रात दिखे, ना बहू बेटी दिखे, ना नता गोता दिखे, ओला काम से मतलब। तुलसीदास अतका आसक्त हो गे रहाय, हाँ, रत्नावली प्रेम में, त मुर्दा झलोक डोंगा दिखत हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर भाव नहीं रहा कामी पुरुष ला। ए दे, वो मुर्दा ऊपर बइठ गे अउ बइठ के खोद खोद नहक गे ओ पार गा। देख, अउ नहकी ते नहकी ढील नहीं दे दिस गा, ओला तीर तुरा के अउ राख दिस। वापसी में काम आही कही। देख, ओला तीर के अउ तिरिया दिस, ओ पार, है नी, वापसी में अउ काम आही। अउ पहुंच गे उहां ददा, अउ जइसे पहुंचिस त पानी बरसत हे रज रज, पहली अब्बड़ पानी गिरे गा, रज रज पानी बरसत हे, है नी? हाव, सुते हे। हाव, तरी डहर गोरसी लगे हे, बरसात में गोरसी, ठंडा में गोरसी लगाए, पहिली डोकरी मन, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए, पहिली अब्बड़ ठंडा जी, ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, मोटर भसकाथे फूटका चानी। पहिली अब्बड़, है नी, चाहा पिये ल जाय सिरज के डोकरा मन दूसरा घर, अंगेठा तापे ला, कहाँ जू, कहे, हाँ, हाँ, ठउका के जुआन आथा, तोर आदत खराब हे, तेला जानत हन कहे। अउ पानी ल डार दे, वो आवत हे कहे। वो चाहा बनत रहे, तेमे अउ पानी ल डार दे। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकाथे फूटका चानी। पहिली अब्बड़ ओंठ चटके, पहिली कहाँ के बोरो पलस हो? अइसे चांटन ते अउ चटके, अउ चांटन ते अउ चटके। अउ अब तो अइसे अइसे क्रीम निकल गे, ओला मुंह भर पोत दे अउ रात भर ठंडा में परे रह, कहीं च नहीं हो। है नी? लरम लरम खटिया, वो गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। पहिली डोकरी मन गोदरी कथरी जठाए, गोदरी कथरी, हाँ, नावा रथे ते, नीव रथे ते गोदरी, अउ कथरी जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते, अउ कथरी तहन गोरसी लगा दे तरी डहर, एक, हाँ? पहिली डोकरी मन अब्बड़ तपस्या करे गा। हाँ, अभी तो कातिक, एमे कातिक नहाए, अब तो कातिक नहाथे, एक महीना ल कातिक स्नान करे। हाँ, ये तो कातिक पुन्नी अवइया हे, नी नहाया। पहिली डोकरी नहा, हमन खुदे नहाए हन भाई, एक महीना ल ठंडा वंडा नी लागे, चलो कातिक नहाए ल, वह 3 बजे रात के दौड़न, है नी? अब नंदिया म जान, डोकरी ढाकरी मन झलोक जाए, पहिली के मनई जियत हन ते नहा लेथन दई, है नी? गोदरी कथरी लोढ़ के जाए, अउ लइका मन ल का एक पल्ला दौड़े त गरम जाए, जान नंदिया में, अउ गरम रहे पानी, जझरन ले कूद देन, निकलन, शंकर जी बनान रेती के, नंदिया में आरती करन, आरती करो शंकर की करो हर हर की ने, है नी, भोले शंकर की आरती करो नटवर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती करन। हमन आरती करन तहन डोकरी मन नहा के निकले, who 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 करत करत। ओमन आरती करे त चलो रे डोकरी दाई मन के सुनबो। ओमन शुरू करे, ओमन कहाँ खरहर फरहर कही। त गा तुलसी के चौरा में सालिक राम, क ख हो सालिक राम, अइसे कही। दांत, ठंडा में दांत ओठ चबा नी जाए वो। त हमन कहन, आधा ल काबर चपक देथस डोकरी दाई? का करबे बेटा, दांत ओंठ बइठ जाथे रे ठंडा में। फेर गाय डोकरी मन, तुलसी के चौरा में सालिक राम, क ख सालिक राम कहि के दांत ओंठ बइठ जाए ठंडा में त कइसे करही? तब ले अब्बड़ दिन ले जिए डोकरी मन। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियानी मन भक्ति रहिन हे, है नी, संयम से रहिन हे, तब होश से आज ले 90 साल, 95 साल। हम देखेन भाई, अभी माता आठ लइका के महतारी, गौंटिया घर वो सुकुरदुम हो जाथे। आठ झन बेटा, आठ झन बहू, है नी, अउ सब ले सियान, अउ रेंगाथे बने। हव, अब उसने देखे ल पाबे, धन्यवाद हे, है नी, ओकर जीवन में भक्ति हे, जीवन में संयम हे, है नी, तेम देख ले, वो महतारी आज ले जियत हे। अउ अब के बहू बेटी मन, आठ लइका के महतारी सुने हे, एक झन ले दू झन हो, हाँ, भाई के हो गया, ऐसे कहे, हम नहीं सकन दई, हम नहीं, गए। अउ पहिली आठ लइका के महतारी, ओकर समय में वो ऑपरेशन के सुविधा नहीं रिहिस होही, हॉस्पिटल नहीं रिहिस होही, ना ओतका डॉक्टर नहीं रिहिस होही, मैं बता देत हूँ। हाँ, हमर जानती में रोड नहीं बने रिहिस हे हमर गांव डहर। आज ले विधायक जीतथे ते नहीं जाए। हाँ, वो वोट भर डारथन हमन, तहन विधायक 5 साल बनना पता रथे। अउ हमर डहर आबे त सोच समझ के आ, है नी? त हमन ला विधायक कर जाए के जरूरत नहीं पड़े। इहाँ चिट्ठी लिख देन, फलाना काम होना चाहिए, हौच कही, ऊंचे ल काम ल करवाथे। हव, अइसे आवेदन ल ओकर कर नी लेगन हमन। अब नी लेगबे त अगले चुनाव म आबे ते हमर गांव डहर। कइसे? अइसे हे ना? ये सबो डहर के अलग-अलग हे बात। हमर डहर जाबे करही कोनो नेता त पूरा फोर्स लगही तब जाबे। हव, रात बिकाल के हमरे गाड़ी जाथे हमर डहर। मन जानत हे तो जय गुरुदेव वाला यार, जान देव कहे। अउ दूसरा गाड़ी जही नहीं तो लाइट ला जलही त जही, लाइट जलत रही, सब ला देखत रही, तो जंगल हे। अब एरिया ल समझ जाव, बात खतम करव कहूँ। जादा बोलबो तो मन घुसिया जाही, हमर वहाँ तारीफ करत रहे यार कहे। कइसे? हमन सब ला जानथे, रामायण प्रवचन सब में आथे गा। हमन बस्तर जान, पहिली रामायण मन में बस्तर जान, सात गांव, सात पारा, हे नी? बीजापुर डहर, त ओती रात के आन नहीं, त रात के वो गेट खोलइया नहीं रहय, चेकिंग वाला गेट नहीं रथे अइसे, ओमे नहीं रहय रात के, सब चल दें, हमी मन उतरन, हमी मन खोलन, बंद करन, त फेर गाड़ी ल आगे बढ़ान। अइसे भगवान के दया हे, कृपा हे, वो जगह में जा जा कथा बोलत हन, अउ कृपा हे भगवान देखे जाही। अब ओकरे हाथ में मरे के होही, त ओकरे हाथ में मर जाबो। अब मरना सबो ल हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह असन वहाँ बाने बान में छेदा गे, त हमन ला गोली परही त का होही? ओतका धर्मात्मा हे जे भगवान के जुग में महाभारत होए, स्वयं कृष्ण रही तिहाँ त होगे, त हाँ अभी तो हे नी, कलजुग हे ददा, एमे त कुछ भी हो सकथे, कभी भी कहीं हो सकथे, लेकिन भगवान के अब्बड़ दया हे। कलजुग जुग ना आन नहीं, अउ जो नर कर विश्वास, ये जुग सही कोई जुग नहीं, हाँ? सतजुग में भगवान के भजन करे ते हिरण्यकश्यप आ गे, "रे, मेरा नाम लो, नहीं पुजवन दे दूंगा," कहे। मंदिर ल भसका दीन, हे नी, कतको साधु ल मार दीन, हिरण्यकश्यप अत्याचारी करिस। कइसे? त्रेता लग गे, अला ला ला कहिके रावण आ गे। वो जग करे साधु मन ते मन ल पुजवन दे। कइसे? द्वापर आ गे, कंस निकल गे, हे नी? कइसे? कलजुग में अभी कोनो हावे उसने? अभी इहाँ 4 दिन के कथा हे, त एको झन आही का? बंद करो नहीं, जतका हे ते, ये कहाँ ला हे रे कहिके। उसने करइया नहीं हे भाई। त कलजुग सही कोई जुग हे? जे जुग में हमन जनम लेहन तेला, हे नी, बदनाम नहीं करे के भाई, यही कलजुग हमर दई बाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम तो धन्यवाद मानथन के, अउ कलजुग में जनम लेहन तब इसने कथा बोलथन। कइसे? जहाँ नहीं तहाँ जा कथा चलत हे, 9 दिन, 11 दिन, हे नी? अभी महाराष्ट्र जाबो भागवत में। हाँ, भागवत कथा हे अभी 18-19 जनवरी से, हे नी? मैं उधर छेरछेरा ल मानहूँ। हाँ, ऊंचे ल छेरछेरा मांग के एती आबो हमन। महाराष्ट्र जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा में ए दे, तब जगह जगह जात हन, अउ वो सतजुग में जनम लेतेन त हिरण्यकश्यप के मारे इसने कथा ल बोलतेन, हे नी? कहाँ कुड़ेरा वाला हो, कहाँ ओकर मारे काला बांध देते। रावण के अलग अलग मारे ते कथा बोले सकते? नहीं सकते। हाँ, ये बात हे ददा। तब अभी कलजुग में जनम लेहन ते ठीक हे हमर बर। जे जुग में हमर जनम होगे, उही जुग हमर दई ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास गीत, तब तो पानी बरसत रज रज, नींद परे हे। रतना, ये रतना, नींद परे हे ते काला उठे, ओतकी जुवार बिजली चमकिस नी, त बड़े जान सांप ह ओरमे रहा। हाँ, ये पार वाला, वो पार वाला, बड़े बड़े सांप होथे। हम अभी द्वारका गे रहेन, द्वारका, अउ द्वारका ले जगन्नाथ आएन, अउ जगन्नाथ आएन त नंदनकानन भुवनेश्वर, अउ भुवनेश्वर गेन ते उहाँ देखेन सांप ददा, किंग कोबरा कथे, वहाँ तीसरा नंबर के खंभा असन लंबा इहाँ ले। मैं केहेंव, बस इच में झुलिस होही तुलसीदास के। ये पार वाला, वो पार वाला जी। वाह रतना, कपाट खोले झन लागे कहिके रस्सी बांध दे हस ओ, कहिके वो सांप ल धर के चघ गे पटउआ डहर। अउ पटउआ बल ले कूद गे, रतना वाले सुते हे तेकर मुरसरिया म जाके बइठ गे। अब मुरसरिया म जाके बइठ के ओला छिये लग गे गा। आधा रात के कोनो मुरसरिया म छिबे कोनो त नी घबरा जाही जी। दू घांव छिस हे, रतना वाली उठ गे, "चोर, चोर, चोर" किहिस ओ। अउ चोर किहिस तब तो तुलसीदास कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर" की। हाँ, कहे लग गे, "महाराज, ते कइसे भरे रात में नंदी नरवा म पुरवा, ते तो डोंगा भेजे रहे।" "अरे टार दई, नी भेजन, चल देखाबे।" जाके देखथे तो खिसोरे हे अइसे। मुर्दा बने दिखही जी। ई डोंगा हे। अब का जानन भाई, डोंगा हे कहि का गेन एमे। कामे आए, फाटक तो बंद रहिस। वाह, ते तो रस्सी बांध दे हस। जाके देखथे त बड़े जान सांप। गुदे रतना चाब दिही कथे, तैला झूले त तोला नी चाबिस हे, आ जा रहा। कइसे? धिक्कार हे महाराज। हाड़ मांस के पुतला बर मोला एक दिन नी तियागे सके, एक दिन बर मोर बिना नी रहे सके तेहा, धिक्कार हे तोला। जे वहाँ मुर्दा ल डोंगा ए कहिके आगे, वहाँ बूड़ जाते, प्राण निकल जातिस। सांप ल डोर ए कहिके झूल दे, वो सांप ह चाब देतिस त तोर प्राण निकल जातिस। एकरे सेती तोर माता पिता प्राण के त्याग दिस ओ। कइसे? मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तोला बचाए बर अपन प्राण ल त्याग दिस, तब अइसने काम करबे, तोर माता पिता के नाम रोशन होही का? आज वेद प्रवक्ता अउ पंडित घर जनम धरे हो, वेद पुराण के बात ल सब जानत हो, अउ जान सुन के आज हाड़ मांस के पुतला म आसक्ति जमा दे, मरे कगार में आ गेव महाराज, धिक्कार हे आपके प्रेम ल किहिस नी। तब तो तुलसीदास के आंखी डहर ले आंसू निकल गे ददा। जेल ज्यादा प्रेम करत हन, अउ वही धिक्कार देथे नहीं, त हिरदय ल ठोकर पहुंचथे। तुलसीदास रो डारिस, रतना, आज ले ते मोर गुरु बन गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहां ले, हे नी, ज्ञान के दू बात सुन डारे नहीं, वही गुरु हे। हाँ, वो षोडश संस्कार हे नी, हाँ, उपनयन करही तिच्छ गुरु नी होय। हाँ, जहाँ ले ज्ञान के बात मिलत हे, वहू सब गुरु के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रत्ना, आज ले तो मोर गुरु बन गे, अब दे भिक्षा, आज ले मैं हा, हे नी, परित्याग करत हों गिरस्थ के की। हाँ, का करे, उही कर भिक्षा दी अउ रत्नावली गुरु बन गे। का गा? ते बने करे वो रत्नावली। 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 सुंदर भिक्षा भ्रमण करिस। तुलसीदास उही कर ले वैराग्य साधन करके निकले लग गे। गंडकी नदी के तीरे तीर कांसीपुरी बर चले लग गे ओहा। तब यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला वहाँ मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। चले लग गे, यमुना के तीरे तीर चले जाए लग गे, वैराग्य साधन करे हे। कांसीपुरी मसी घाट में जाके तुलसीदास ऊंचे निवास करिस गा। समय बीते लग गे गंगा टाप में, तो शिव जी कहे लग गे, तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। तब कहे लग गे, गुरुजी, मैं कहाँ अबोध, ले मैं सहयोग करहूँ। त सपना म बतात जाय शिव जी, रचि महेश निज मानस राखा। रचनाकार तो शिव जी हरे ना। हाँ, तब बतात जाय तेला दिन में ओह लेखन करत जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस के, हाँ, लेखन करिस कोन ह? तुलसीदास महाराज। अउ बन के तैयार हो गे रामायण ना। हाँ, तब बड़े बड़े पंडित मन सब पहुंच गे, हमन ग्रंथ लिखे हन तेकर महत्व ज्यादा हे। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हों भैया, एकर महत्व ज्यादा हे। परीक्षा लेंगे, कइसे करबो? कथे, चलो, हाँ, विश्वनाथ मंदिर में ग्रंथ मन ला राखो। त सबले तरी में रामायण ला राख दिन, ऊपर में अउ बड़े बड़े ग्रंथ ला, अउ जे ग्रंथ सबले ऊपर में आ जाही, हे नी, उही ग्रंथ के महत्व ज्यादा हे। सबले तरी म रामायण, हाँ, तरी म रहय ते ऊपर में आगे बिहनिया, अउ शिव जी दस्तखत कर दे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिहनिया आके पंडित मन देखिन, देखथे ते तुलसीदास के चरण में गिर गे सब झन भैया। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस ये रामायण में भरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रामचरित मानस के लेखक बन गे तुलसीदास महाराज। हाँ, ए समय बीते लग गे, अस्सी घाट में निवास करे हे, त रोज ओहा अभी नित्य क्रिया म जाय, अब बड़का मंडल, साधु मन के बड़े जान, हे नी? अउ नित्य क्रिया म जाय त पानी बांच जाय, अउ पानी बांचे तेला एक ठन बेर के पेड़ में रुको देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोइर के पेड़ में अब 31 दिन ले रुकोइस नहीं, तब रात के पहुंच गे ददा। हाँ, प्रेत एक झन, तुलसीदास। तुलसीदास घबरा गे, ते कोन अस बाबा? कथे, मैं प्रेत हूँ। काबर आय? मैं तोर पूजा से प्रसन्न हूँ। त मैं पूजा उजा कहींच नी करे हों गा, न नरिहर नी लेगे हों, न अगरबत्ती नी जलाय, मैं तो तोर पूजाच नी करे हों। कइसे पूजा नी करे? त कब करे हों? बहिर जास अउ पानी बांचे तेल नी रुको हस रे बोइर रुख में। पानी बांच जाय तेल बोइर के रुख में, हाँ, रुको दे। तोर मन में दया रहिस बेटा, ये पेड़ ह मत मरे कहिके। अउ जेकर मन में दया हे, ओकरे मन में भक्ति के निवास हे। आज मोर पूजा करे, हाँ, अशुद्ध पानी रुकोय त का होइस, लेकिन ओकर पेड़ के प्राण ह त बांच गे, वो बोइर के पेड़ में मोर निवास। हाँ, तोर मन में दया हे, 31 दिन ले पानी रुको, मैं प्रसन्न हों रे, आ जा, देख, का चाहिए बोल, महल अटारी बनवा दों, धन दौलत दे देंव, का चाहिए बोल? कथे, मोला कहींच नी चाहिए बाबा, हे नी? अउ आय हे त एके ठन चीज दे दे। कइसे? भगवान से मोला मिला दे। वो भूत ह कथे, मैं ह नी मिले हंव, तोला मिलाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भगवान से मैं मिल जातेंव त इसने बोइर रुख में तोर पानी के रुकोत ले रहे रहतेंव रे। कइसे? तब वरदान में देबे त उही ल दे दे ददा। त मैं मिला नइ सकों भई, जे मिला दिही तेकर पता बता दूहूं किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन मिलाही? हे नी? त वो तो ओकर नाव ले नइ सके वो। प्रेत हे ना, तब भूत पिचास निकट नहीं आवे। भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरे हनुमत बल बीरा। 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 का नाम हे ओकर नाम कहा त ये बोले नइ सके। हे नी, भूत पिचास निकट नहीं आवे। अब महावीर कहि दिही तो भागना पड़ जाही ओला। तब कइसे करांव? तब कइसने हे वह? कथे, "वाह, बड़े जान हे ना।" अउ का हे? अउ बता। ओ पूछी हे ओकर, पूछी। पूछी किहिस गा। ओ भूत नाव नइ धरत हे ओकर। ओ देवता के पूछी हे। हाँ, अउ का हे? ओ गदा हे, अइसे किहिस गा। हाँ, अइसे शरीर हे बने मोट डांड़। अइसे किहिस तब तो तुलसीदास कथे, महावीर किहिस तहन जब भागिस गा ओह गा, हे नी? महावीर हनुमान जी कथे, "बस उही हरे, ते ओकरे से पूछ लेबे" किहिस वा। कहाँ के वो भूत परेत रथे ददा, भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनाए, भागे लग गे, त कहाँ मिलही वहा? त जेकर कथा होथे तिकर मिलथे ददा। सबले पहिली, हाँ, श्रोता हे, सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। उही कर पाबे ओला किहिस नी। त तुलसीदास ओ दिन ले हनुमान जी ल खोजे ल पहुंच गे। जेकर कथा होय तेकर जाय, त एक जगह कथा होत रहय, अउ कथा होत रहय तेमे सबले पहिली कोन आ रहय? एक झन कोढ़ी, हाँ, पाकू बोहात हे, ढनन ढनन माछी जोमाथे, अउ कोंटा म बइठे रहय, ओकर डहर कोनो नइ जाय गा। बस्सात हे ती आया, ढनन ढनन माछी जोमे ते डहर थोरे बइठबोन कहि। ओ बस्सात हे ते एक डहर बइठे हे, एक डहर सब जनता, अउ महाराज कथा बोलत हे, सबके ध्यान ह वो घउहा ऊपर हे, घउहा के ध्यान ह कथा ऊपर हे। अउ तुलसीदास ह वो घउहा ल देखत हे। सब झन घउहा ल, हे नी? देखे, इही सबले पहिली ला हे। त ई थोरे हनुमान जी होही, बस्सात हे तेहा कहात हे। सब झन आरती पूजा होइस, महाराज चल दिन, सब झन चल दिन, तुलसीदास वो बइठे हे गा। हे नी? हाँ, अउ उठे ल धरिस हे, हाँ, उठिस तहन चल दिस। तुलसीदास कथे, हनुमान जी कथे, घउहा बस्सात हे, हनुमान जी हे। फेर, हाँ, दूसरा दिन वो प्रेत ल फेर पूछिस, ते कहे रहे, पहिली आथे, हे नी, घउहा, अरे कहीं रूप में हो, उही तो हे, ओकरे चरण ल धर लेबे, तब मिलही तोला भगवान। का करे, दूसरा दिन फेर आइस, सब कथा ल सुनिस, तुलसीदास उहीच ल देखत रहिस गा। वो तो मैं पहिली आहूं, जाहूं, जाके बइठहूं, कहे, वो तो कतका जुवार के आके बइठ जाय रहय घउहा। कथा शुरू नइ होय रहय, आके बइठ गे। अइसे सब झन जात आखिरी म उठे, तुलसीदास जाके घोलन के ओकर पैर ल पकड़ लिस गा। ओ घउहा कथे, "मत छी भइया, तोला बीमारी हो जाही।" तुलसीदास कथे, "नी छीहूं त बीमारी हो जाही, छीहूं त तो बीमारी ही कटही महाराज।" कइसे? अब मोला दर्शन दे तब मिलही, मोला राम से मिला दे कहि भगवान के आराधना करे लग। तब बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो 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 अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। हाँ, एक कनी मुर्रा बहुल खवा दे ना। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। आराधना करे लग गे, प्रकट होगे हनुमान जी। हाँ, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव कहे। जय श्री राम कहे लगे तुलसीदास कथे, महाराज, मोला भगवान से मिलना हे। कहे लगे तुलसीदास, अगर भगवान से तोला मिलना हे, त ते चित्रकूट चले जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चित्रकूट में जाबे, तब भगवान के दर्शन तोला मिल जाही जी। तब तो तुलसीदास चित्रकूट चल दिस, घाट में चंदन घिसत हे, ओतकी जुवार दू झन लइका बन के आइन गा। हाँ, भगवान बाल रूप में। अइस अउ कहे लगे, बाबा जी, हमन आज चंदन लगाए बर भुला लेन, चंदन लगा लेन। कथे, लगा लेव कि ये चंदन ल लगाइस अउ चलते चलिन गा। ये तुलसीदास घसथे ते चंदन। सांझ होइस तहन हनुमान जी कथे, मिलिस जी भगवान? कहाँ मिलिस गा? त एको झन नइ आइन का? दू झन लइका मन आ रहिन बाबा, चंदन लगा। अरे वही तो भगवान हे। का धनुष धर के आही ती भगवान हे? कइसे? बांसुरी धर के आही ती कन्हैया हे का? ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से जाने।